हस्ताक्षर है और कोषाध्यक्ष हमार सिमरिया पंचायत का आदिवासी सरना विकास समिति का गोदार साहब सर भी सही है। बीडीओ साहब एखन कहना कि बड़ा बाबू के बुलाए थे, जितना जल्दी हम यहाँ से भिजवाओ, यह कही है। बहुत चीज़ के हम जानी ला और बहुत चीज़ के हम नहीं जानी ला। हम इनका अंग्रेज समय से ही 1871 में जब से जनगणना शुरू होला तब से अब ओरिजिनल के कॉलम रहे और 1881 में अब ओरिजिनल होला और 1901 में और रहे। ऐसने हो के हम इनका कॉलम रहे और 1941 में शेड्यूल ट्राइब रिलीजन रहे और 1951 में शेड्यूल ट्राइब रहे और 1961 से अन्य कॉलम होला और ओकरे में जनसंख्या के दर्ज करत रही। और समय कम है और हम इनका मेमोरेंडम ज्ञापन समर्पित हो जाए है। अब हम और भी कुछ हमार अगुआ मन ज्ञापन देवे इतने हम कहिला। जय धर्म। जो भी अपन वक्तव्य के दिला इकले जोरदार ताली से स्वागत करवा। अब हम चाहेंगे कि हमारे बीच सामू टोपो जी जहाँ कहीं भी है आप आकर सरना कोड के बारे में दो शब्द बोले। सामू टोपो जी। अभी हमारे बीच और सामू टोपो जी आ गया। संक्षेप में दो चार वक्ता है, संक्षेप में आप दो शब्द बोले। जय धर्म। बड़ी दुख कर बात एखन जे बड़ भाई बतालक कि जैसे कि हमनी कर पहले से आदिवासी बनकर जे धर्म कोलम रहे पहले से, लेकिन बीच में हमनी कर जे धर्म कोलम हटाल गेलक। वास्तव में एक बड़ी विडम्बना कर बात है भाई। और जेकर खातिर आज हमनी माए बहन सब एकजुट हुई के फिर से हमनी अपन धर्म कोड कर मांग कर रहे हैं। सरकार से भी आग्रह है कि वो भी अभी एखन सत्ता में आए हैं, अपन वो चुनाव से पहले घोषणा पत्र में लिख के भेज रहे हैं कि सरना धर्म कोड को मैं लागू करवाऊंगा, लेकिन बजट सत्र हालांकि और चल भी गया, लेकिन वो कभी भी सरना धर्म कोड का जिक्र नहीं कर लग। तो हमनी के साथ सरकार को यो है कहीं न कहीं हमने आदिवासी समाज चलते जाती और हमने कितना दिन चलब, लेकिन हमनी के मिलजुल के सबके आंदोलन करे और जोरदार रूप से, चाहे सरना धर्म कोड के लिए, चाहे नाकाबंदी करे कर जरूरत हो, चाहे रोड जाम करे कर जरूरत हो, लेकिन आदिवासी समाज कभी पीछे नहीं हुई। और हमने के ऐसने एकजुटता हुजूम के साथ अपन मांग के सही तरीके से रखे के पहले तो हमरे बिल्कुल शांति भाव ढंग से एक एखन पेश आवा थी, लेकिन बाद में अगर धर्म कोड ना मिले तो हमने सड़क से सदन तक भी हमने उलगुलान करब, मार्च सदन तक मार्च करब। यही चंदवानी के साथ हम सामू टोपो अपन बात के विराम करत थी। बहुत बहुत धन्यवाद। कम शब्द में बहुत अच्छा वक्ता सामू टोपा जी। इधर ले और एक बार जोरदार ताली। साथ ही साथ हमारे बीच समाज सेवी, समाज न्यौछावर करे वाले बहन प्यारी उड़ान से आग्रह करब कि अभी आगे दो शब्द हमने के समाज के जगह कर काम करवा। प्यारी उड़ान, प्यारी उड़ान, सॉरी। आज इना मंगर घिउलानो ब्लॉक नो कोड़का कुर्मी पंचायत का मुखिया भाई बहन गार समाजन सरना समाजन दिल्ली डहरे दो भाई बहन घर को हाँ छोटे पतंग पहान पटवार पनभोरा नाग और इंगन ती सनी को हाँ भाई बहन राजनीतिक नुरा वालर राजनीतिक होता खतर वालर अमर भाई किसान मगमंद्रा का बाबा और इंगन ती और सनी को हाँ ढेर वगैरह ने और इन नामे माधरा की फरमा रिन तहर जियाती जय धर्म जय सरना जय जाला। आज हमें बहुत दुख के बात है, बहुत दुख के साथ में हम एक जगह एकत्रित हुए ही। आदिवासी समाज में इतना सुंदर समाज रहे, अंतर गवार रहा, मन कार्य और तोलंग जरूर पहनत रहे, सब चीज के बचा के रख रहे। हर समुदाय से आदिवासी समाज पर रीति रिवाज, कल्चर, भेष भाषा, संस्कृति, धर्म कर्म सब चीज अलग रहे। आज देखल जाए आदिवासी जंगल में रहत रहा कहा ना, लेकिन बाद में बाहर से आला हम इनकर जमीन के खरीद लाए, उमन मस्जिद मंदिर गिरजा गुरुद्वारा बना लाए। उमन अगर धर्म कर कोलम है और धर्म कर ही पहचान है, धर्म नहीं है तो कोई पहचान नहीं है। हम कहे चाहिला बहुत ज्यादा नहीं बोला जे अभी हम इनकर बीच में एखन स्थिति आए आ जाए है। हम कहा बहन मने हमार धन है, अपन समाज के लिए अपन धर्म के लिए आगे आवाना। 12 साल में जनी शिकार आवेला, हम आगा करेला। अगर इस बार जनगणना शीतकालीन सत्र में अगर सरकार यहाँ से दिल्ली नहीं भेजी तो हम छुआ बेतरा के आवब और रोड में आवब और 12 साल कर जनी शिकार का एकता के परिचय देवब। जन माँ बहन मने कम नहीं है। हम कहा बहुत लड़ाई लड़ चुका है, ओकर गाना भी है। एक लड़ाई लड़ाली, दो लड़ाई लड़ाली, तीन लड़ा जीती योगे रे, तीन लड़ा जीती योगे। आदिवासी समाज में ऐसा नहीं, हर बोल ही गाना है और चाल ही डांस है और कल्चरल है। हम जे हिंदू भाई मैंने कहा ना कि आदिवासी नाचते नाचा ना गावा ना, हम कहा आदिवासी भाई बहन मैंने कभी भूख प्यास नहीं, दुख तकलीफ के नहीं जाना ना। आज सरना माँ में साक्षात विश्वास करे ना, उकर आज then है और माँ का आशीर्वाद है जेकर चलते ई बीच हम इनकर बीच में चीन से कोरोना अलग बहुत आदमी मन कहला हाय रे कैसे जिया भूख और प्यास कैसे लगी, लेकिन आदिवासी समाज कहियो नहीं सोचला कि हम इन कैसे खाए के जिया, उस चीज के नहीं सोचला। वैसा आदिवासी समाज में है और जितने दिन भी लड़े खवी सरकार के हम इन मजबूर कर देवा कि सरना कोड जब तक नहीं देवी तब तक हम इन आंदोलन करे ले तैयार ही। सब एखन पूरा झारखंड कर ब्लॉक ब्लॉक में है कि सब कोई आवत है तो गांव गांव में कोई कोई विरोधी मन है से मन जाके कहा था कि नहीं 420 लगा दे है, 407 लगा दे है। गांव घर कर अनपढ़ बुजुर्ग माँ बाप मने का जानबे 420 कर मतलब का होएला और कहते नहीं बाबा नहीं जाब बहन मार लाठी खियावा। हम कहिला इस जगह रातू प्रखंड में गांव गांव से 5 गो 4 गो 3 गो आदमी है, अगर सबके बुला चले तो शायद रातू ब्लॉक कर दे ईटा है वो एको गो नहीं होई। तो आदिवासी वैसना चाहेला जिस दिन नहीं होई तो नचना भूत भी करी। बहुत वक्ता मन है, इस चलते हम ज्यादा नहीं कहा। उड़ीसा बंगाल छत्तीसगढ़ यहाँ झारखंड में तो 32 जाति थी सरना के माने वाला और प्रकृति के पूजा पाठ करेला, कोई बनावटी नहीं काल्पनिक नहीं। हम कहा जब अगर आदिवासी सरना कर सरना धर्म अगर साफ सुथरा और सुंदर नहीं है, आज अयोध्या में ले गला सरना कर माटी के चुरा के, हम कहे चाहिला कि अगर माटी के चुरा के लेके पारला जे मने उमन सरना कोड काहे नहीं देवाना, उमन के हमें मजबूर कर देवा कि सरना कोड देखे पड़ी। और सरहुल में आदिवासी का मुख्य त्योहार है, कहे ना किताब कॉपी में लिखल नहीं रहे जे मना ईद मुबारक ईसाई भाई मनात है, बड़ा बड़ा त्योहार के बारे में लिखल है वैसा रहे। सरहुल के बारे में भी दो शब्द लिखल रहे, एक लाइन जोड़ा रहा हुआ लिखल रहे खदी चंदो हियो रे नहीं नारो फगु चंदो हियो रे नहीं नारो कैसे लिखल रहे, लेकिन आदिवासी का धर्म कल्चर और मिटाए वास्ते वो किताब के हटा दिला। और कुछ दिन पहले 8-15 साल पहले जाति आवास के बनत रहे, उस समय कोलम रहे हिंदू मुस्लिम सिख ईसाई कर अलग अलग और उसका सरना लिखल रहे, लेकिन आज हिंदू मुस्लिम सिख ईसाई कर सब कोई कर है, आज सरना लिखल नहीं। नेतृत्व करता भाई बहन मन जे मन वोट के लाने के वास्ते मांगे के वास्ते अपन बलिदान देवत है, उमन के धन्यवाद करीला और उमन धन्यवाद के पात्र हैं कि आदिवासी समाज के लिए सोचा ना। और जे प्रशासन मन के भी हम धन्यवाद करब, उमने सहयोग करा। आदिवासी इतना शांति सुकून और सीधा साधा है, भोला भोला है, थके कर प्रयास ना करा और शांति सुकून से रहबा। आदिवासी समाज अपने मन के भी शांति सुकून से जिए खाए ले, इस धरती में झारखंड में रहे ले, अपने मन के भी सुनहरा मौसम मिली और अच्छा है। हमने कर जगह जमीन के लेके बाहर से आके रहा था, उन भाई बहन मन से भी कहा क्यों मन भी हम इनका सरना कोर्ट में चाहे रोड में आवे खवी तो सहयोग करे कर जरूरत है, सहयोग कर पाए तभी उन बढ़िया से रह सकाना। जिस दिन प्राकृतिक आदिवासी पहाड़ में ना हाथ से पूजा पाठ करे बंद होगी, सरना में पूजा बंद होगी तो निश्चित है सब समाज नेस्तनाबूत होगी। हम कहा केकरो धर्म के आदर नहीं तो अनादर भी नहीं, मंदिर मस्जिद गिरजा बैठ के बन के पूरा दुनिया में भर जाए तो हवा पानी आवे नहीं आवे। इस चलते केकरो के आदर नहीं तो अनादर नहीं, लेकिन सरना कोट ले सहयोग करा। चाहे एखन हमकर शीतकालीन सत्र चले वाला है कुछ दिन में, उकर में जे भी विधायक हो सांसद हो अपन आदिवासी समाज कर बात के रखी कि सरना कोट दिल्ली मिले रही करके दिल्ली भेजवाए। उ भाई मन के धन कहिला कि जब तक सूरज चांद रही जे भाई पहला कलम चलाए उकर जब तक सूरज चांद रही तब तक उकर हमेशा आदिवासी परिवार से सरना परिवार से उकर नाम रही। इतने कह के हम अपन बात ज्ञान करा थे। सब भाई बहन मन के तहे दिल से जय सरना जय धर्म। और जरूरत पड़ी तो मुद्रा लेके भी आवब और रोड में आवब। इतने कह के जय धर्म। बहुत बहुत धन्यवाद।